अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आप सबको मेरे यूट्यूब चैनल अलबशरा कुरान अकेडमी में खुशामदीद। आज हम इंशाल्लाह नूरानी क़ाइदा का सबसे आखिरी वाला तख्ती पढ़ेंगे जो इजराए क़वाइद के बारे में है। यानी जितनी भी तख्तियाँ गुज़र गई, तनवीन वाला हो गया, हरकत वाला, तशदीद वाला, ये सब के सब इसमें आएंगे, इसकी इजरा होगी। अब आइए अल्लाह ताला का नाम लेकर सबक को शुरू कर लेते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ख़ातिमा इजराए क़वाइद। इन सारे तख्ती को हम रवानगी के साथ पढ़ेंगे चूँकि आपने पहले पढ़ा है और उम्मीद है कि आपने इन सब को सही से याद किया होगा, तो इसको हम बस रवानगी के साथ पढ़ेंगे। जज़ाअन अल मलाइकतु इन्ना अअतैना इलैना इयाबहुम खैरन यरहु शर्रन यरहु मीक़ातन यौम फमन यअमल यौमइज़िन यस्दुरुन्नासु मिर रब्बिका रसूलुम मिनल्लाहि सुहुफ़न मुतहहरतन सफ़्फ़न ला यतकल्लमून क़ुलूबुन यौमइज़िन वाजिफ़तुन अबसारुहा सिराजन वहाजन वअंज़लना अक्लल्लम्मा वतुहिब्बूनल माल हुब्बन जम्मा गुसाअन अहवा मुअतदिन असीम मुअतदिन असीमिन इज़ा तुतला नारन हामियह नारन हामियतन तुस्क़ा मिन ऐनिन आनियतिन। अब वक़फ़ के साथ तुस्क़ा मिन ऐनिन आनियह मन बख़िल लयुनबज़न्न मिन बअदि मिन बैनिस्सुल्बि लनस्फ़अन बिन्नासियति बिज़ंबिहिम मुतहहरतिन मुतहहरह बिअयदी सफ़रतिन किरामिन बररतिन किरामिन बररह
ہم فیہا لکم دینکم ولی دین ان ربهم بهم ترمیہم بحجارۃ لهم ما یشاءون مما اللہم تمت بالخیر الحمدللہ آج ہم نے نورانی قاعدہ کا آخری تختی پڑھ لیا جو کہ اجراء قواعد کے بارے میں تھا۔ امید ہے کہ آپ کو بہت فائدہ بھی پہنچا ہوگا میری ویڈیو سے۔ اگر آپ کو تھوڑا سا بھی فائدہ پہنچا ہوگا تو آپ میرے لیے ایک پیارا سا کمنٹ کریں اور ویڈیو کو لائک کریں اور چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے۔ انشاءاللہ آگے ہم تجوید کی کلاس سٹارٹ کریں گے، تو جس طرح آپ نے میری نورانی قاعدہ کی ویڈیو کو صحیح سے دیکھ لیا اور اس کو صحیح سے سمجھا، تو اسی طرح تجوید کی کلاسز بھی صحیح سے دیکھ لیں، انشاءاللہ آپ کو بہت فائدہ ہوگا۔ انشاءاللہ اگلی ویڈیو میں ملاقات ہوگی۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔